शिवः सक्त्याजुकुतो यदि भवति सक्तः प्रभवितुम् न चेदेवं देवो न खलु कुशलः स्पन्दितुमपि अतस्त्वामाराध्यं हरिहरविरिञ्चादिभिरपि प्रणन्तुं स्तोतुं वा कथमकृतपुण्यः प्रभवति तनीयं संपांसुं तव चरणपङ्केरुहभवम् विरिञ्चिः सञ्चिन्वन् विरचयति लोकानविकलम् वहत्येनं सौरी कथमपि सहस्रेण शिरसां हरः संक्षुभ्येनं भजति भसितोद्धूलनविधिम् अविद्यानामन्तस्तिमिरमिहिरद्वीपनगरी जडानां चैतन्यस्तवकमकरन्दश्रुतिझरी दरिद्राणां चिन्तामणिगुणनिका जन्म जलधौ निमग्नानां दष्ट्रा मुररिपुपराहस्य भवति त्वदन्यः पाणिभ्यामभयपरतो दैवतगण स्वमेका नैवासि प्रकटितपराभित्यभिनया भयात्रातुं दातुं फलमपि च वञ्छासमधिकम् शरण्ये लोकानां तव हि चरणावेव निपुणो हरिस्त्वामाराध्य प्रणतजनसौभाग्यजननीं पुरा नारी भूत्वा पुररिपुमपि क्षोभमनयत् स्मरोऽपि त्वं नत्वा रतिनयनलैहेन वपुषा मुनीनामप्यन्तः प्रभवति हि मोहाय महताम् धनुः पौष्पं मौर्वी मधुकरमयी पञ्चविशिखा वसन्तः सामन्तो मलयमरुदायो धनरथः तथाप्येकः सर्वं हिमगिरिसुते कामपि कृपा मपङ्गत्ते लब्ध्वा जगदिदमनङ्गो विजयते वणत्काञ्चीदामा करिकलभकुम्भस्तननता परीक्षीणा मध्ये परिणतशरच्चन्द्रपदना धनुर्बाणन् पासं शृणिमपि दधाना करतलै पुरस्तादस्तङ्नः पुरमतितुराहो पुरुषिका सुधा सिन्धुर्मध्ये सुरविटपि बाटी परिवृते मणिद्वीपे नीपो पवनवति चिन्तामणिगृहे शिवाकारे मञ्चे परमशिवपर्यङ्कनिलयान् भजन्ति त्वं धन्याः कतिचन चिदानन्दलहरीम् महिन्मूलाधारे कमपि मणिपूरे हुतवहं स्थितं स्वाधिष्ठाने हृदि मरुतमाकाशमुपरि मनोऽपि भ्रूमध्ये सकलमपि भित्त्वा कुलपथं सहस्रारे पद्मे सहरहसि पत्या विहरसि सुधाधारासारैश्चरणजुगळन्तर्विगलितैः प्रपञ्चं सिञ्चन्ती पुनरपि रसाम्नाय महसा अवाप्य स्वां भूमिं भुजगनिभमध्युष्टबलयम् स्वमात्मानं कृत्वा स्वपिसि कुलकुण्डे कुहरिणी चतुर्भिः श्रीकण्ठैः शिवजुवतिभिः पञ्चभिरपि प्रभिन्नाभिः शम्भोर्नवभिरपि मूलप्रकृतिभिः त्रयश्चत्वारिंशत् वसुदलकलाब्जत्रिवलय त्रिरेखाभिः सार्धं तव भवनकोणः परिणता त्वदीयं सौन्दर्यं तुहिनगिरिकन्ये तुलयितुं कवीन्द्राः कल्पन्ते कथमपि विरिञ्चि प्रभृतयः जदालोकौत्सुक्यादमरललना जन्ति मनसा तपोभिर्दुष्प्रापामपि गिरिशसायुज्य पदवीम् नरं वर्षीयंसं नयनविरसं नर्मसुजडम् तवापङ्गालोके पतितमनुधावन्ति सतसः गलद्वेणीबन्धा कुचकळशविस्रस्तसिचया हठात्तृत्यतकञ्चो विगलितदुकूला जुवतयः खितो षट्पञ्चाशत् विषमधिकपञ्चाशदुदके उतासे द्वाषष्टिश्चतुरधिकपञ्चाशदनिळे दिदिः द्विषट्त्रिंशन् मनसि च चतुःषष्टिरिति जे मयूखास्तेषामप्युपरितवपादम्बुजजुगम् शरज्योत्स्ना शुभ्रां शशिजुतजटाजूटमुकुटां वरत्रासत्राणस्फटिककुटिका पुस्तककरां सकृन्नत्वा नत्वा कथमिव सतं सन्निदधते मधुक्षीरद्राक्षा मधुरिमधुरीणा भणितयः कवीन्द्राणां चेतः कमलवनबालातपरुचिं भजन्ते जे सन्तः कतिचिदरुणामेव भवतिं विरञ्चि प्रेयस्यास्तरुणतर
शृङ्गारलहरी गभीराभिर्बगभीर्विदधति सतं रञ्जनममी सवित्रीभिर्वाचां शशिमणिशिलाभङ्गरुचिभिः अर्वसिन्यद्याभिस्तां सहजननि सञ्चिन्तयति जः सकर्ता काव्यानां भवति महतं भङ्गिरुचिभिः अर्वचोभिर्वागदेवी वदनकमलामोदमधुरैः तनुच्छायाभिस्ते तरुणतरणि श्रीसरणिभिः अर्दिवं सर्पामुर्वी मरुणिमनिमग्नं स्मरति च भवन्त्यस्यत्रस्यद्वनहरिणशायीननयना सहोरवस्या कति न गिर्बाणगणिका मुखं बिन्दुं कृत्वा कुचजुगमधस्तस्य तदधो हरार्धं ध्यायत जो हरमहिषिते मन्मथकलां ससद्यः संक्षोभं नयति वनिता इत्यतिलघु त्रिलोकीमप्यासु भ्रमयति रवीन्दुस्तनजुगां किरन्तीमङ्गेभ्यः किरणनिकुरम्बामृतरसं हृदित्वा माधत्ते हिमकरशिलामूर्तिमिव च ससर्पाणं दर्पं समयति शकुन्ताधिप इव ज्वरप्लुष्टं दृष्ट्या सुखयति सुधाधारशिरया तटिल्लेखा तन्मिं तपनशशि वैश्वानरमयीं निषण्णं षण्णामप्युपरि कमलानं तव कलां महापद्माटव्यां हृदितमलमायेन मनसा महान्तः पश्यन्तो दधति परमाह्लादलहरीम् भवानि त्वं दासे मयि पितरदृष्टिं सकरुणा मिति स्तोतुं वाञ्छन् कथयति भवानी त्वमिति च तदैव त्वं तस्मै दिशसि निजसायुज्य पदवीं मुकुन्द ब्रह्मेन्द्र स्फुटमुकुटनीराजितपदां त्वया हृत्वा वामं वपुरपरितृप्तेन मनसा शरीरार्धं शम्भोरपरमपि शङ्के हृतमभूत् जदेतत् तद्रूपं सकलमरुणाभं त्रिनयनं कुचाभ्यामानम्रं कुटिलशशिचूडालमकुटां जगत्सूते धाता हरिरवति रुद्रः क्षपयति तिरस्कुर्वन्नेतत् स्वमपि वपुरीशस्तिरयति सदा पूर्वः सर्वं तदिदमनुगृह्णाति च शिव स्तवाज्ञामालम्ब्य क्षणचलितयोर्भ्रूलतिकयो त्रयाणां देवानां त्रिगुणजनितानामपि शिवे भवेत् पूजा तव चरणयोर्जाभिरचिता तथा हि त्वत्पादोद्वहनमणिपीठस्य निकटे स्थिता हि ते सस्वन्मुकुलितकरोत्तंसमकुटा विरिञ्चिः पञ्चत्वं व्रजति हरिरप्नोति विरतिं विना सङ्कीनाशो भजति धनदो जातिनिधनं वितन्द्री माहेन्द्री विततिरपि सम्मीलितदृशा महासंहारेऽस्मिन् विहरति सति त्वत्पतिरसौ जपो जल्पः शिल्पं सकलमपि मुद्रा विरचनं गतिः प्रादक्षिण्यक्रमणमसनद्याहुतिविधि प्रणामः संवेशः सुखमखिलमत्मर्पणदृशा सपर्यापर्यायस्तव भवतु जन्मे विलसितं सुधामप्यास्वाद्य प्रतिभयजरा मृत्युहरणिं विपद्यन्ते विश्वे विधिशतमखाद्यादिविशदः कराळं जतक्षेळं कवलितवतः कालकलना न शम्भोस्तनमूलं जननि तव ताटङ्कमहिमा किरीटं वैरिञ्चं परिहर पुरः कैटवभिद कठोरे कोटीरे स्खलसि जहि जम्भारि मकुटं प्रणम्रे श्वेते सुप्रसभमुपजातस्य भवनं भवस्याभ्युत्थाने तव परिजनोक्तिर्विजयते स्वदेहोद्भूताभिर्घृणिभिरणिमाद्याभिरभितो निषेव्यं नित्ये त्वामहमिति सदा भावयति जः किमाश्चर्यं तस्य त्रिनयन समृद्धिं तृणयतो महासंवरतग्निर्विरचयति नीराजन विधिं चतुःषष्ट्या तन्त्रैः सकलमतिसन्धाय भुवनं स्थितस्तत्तत् सिद्धिप्रसव परतन्त्रैः पशुपति पुनस्त्वन्निर्बन्धादखिल पुरुषार्थैकघटना स्वतन्त्रं ते तन्त्रं क्षितितलमवातीतरदिदम्
शिवः सकतिः कामः क्षितिरथरविः शीतकिरण स्मरो हंसः शक्रस्तदनु च परामारहरयः अमीरुल्लेखाभिस्त्रिसृभिरवसानेषु घटिता भजन्ते वर्णस्ते तव जननि नामा भयवताम् स्मरं जोनिं लक्ष्मीं त्रितयमिदमादौ तव मनो निधायैके नित्ये निरवधि महाभोगरसिका भजन्ति त्वं चिन्तामणिगुणनिबद्धक्षवलया शिवाग्नौ जुह्वन्तः सुरभिघृतधाराहुतिशतै शरीरं त्वं शम्भो शशिमिहिरवक्षोरुहजुगं तवात्मानं मन्ये भगवति भवात्मानमनघम् अतः शेषः शेषीत्ययमुभयसाधारणतया स्थितः सम्बन्धो वां समरसपरानन्दपरयोः मनस्त्वं व्योमत्वं मरुदसि मरुत्सारथिरसि त्वमापस्त्वं भूमिस्त्वयि परिणतायं न हि परं त्वमेव स्वात्मानं परिणमयितुं विश्ववपुषा चिदानन्दाकारं शिवजुवति भावेन बिभृशे तवाज्ञाचक्रस्थं तपन शशिकोटिद्भितिधरं परं शम्भं वन्दे परिमिलितपार्श्वं परिचिता जमाराद्धुं भक्त्या रविशशिशुचीनाम विषये निरालोके लोको निवसति भालोकभवने विशुद्धौ ते शुद्ध स्फटिक विशदं व्योम सदृशं शिवं सेवे देवीमपि शिव समानभ्यसनिनिं जयोः कान्त्या जन्त्या शशिकिरणसारूप्य सरणिं विधूतन्तर्ध्वन्ता विलसति चकोरीव जगति समुन्मीळत संवित् कमलमकरन्दैकरसिकं भजे हंसद्वन्द्वं किमपि महतं मानसचरं जदाळापादष्टादशगुणित विद्या परिणति समादत्ते दोषात् गुणमखिलमद्भ्यः पय इव तव स्वाधिष्ठाने हुतवहमधिष्ठाय नियतं तमीडे संवर्तं जननि जननीं तां च समयां जदा लोके लोकान् दहति महति क्रोधकलिते दयार्द्राजा दृष्टिः शिशिरमुपचारं रचयति तडिद्बन्तं शक्त्या तिमिरपरिपन्थि स्फुरणया स्फुरन्नानारत्नाभरणपरिणध्येन्द्रधनुषं तमः श्यामं मेघं कमपि मणिपूरैकशरणं निषेवे वर्षन्तं हरमिहिरतपतं त्रिभुवनं तवाधारे मूले सहसमयया परया शिवात्मानं वन्दे नवरसमहाताण्डवनटम् उभाभ्यामेताभ्यामुदय विधिमुद्दिश्य दयया स्वनाथाभ्यं जज्ञे जनक जननी मज्जगदिदम् गतैर्माणिक्यैक्यं गगनमणिभिः सान्द्रघटितं किरीटं ते हैमं हिमगिरिसुते कीर्तयतु कः समीपे जच्छायाच्छुरितकिरणं चन्द्रसकलं धनुः सौनासीरं किमिदमिति बध्नाति धिषणां धुनोतुद्भन्तं न स्तुलितदलितेन्दीवरदलं घनस्निग्धश्लक्ष्णं चिकुरनिकुरम्बं तव शिवे जदीयं सौरभ्यं सहजमुपलब्धुं सुमनसो वसन्त्यस्मिन् मन्ये बलमथनपाटी विटपिनाम् वहन्ती सिन्दूरं प्रबलकवरी भारतिमिर विषाङ्वृन्दैर्बन्दीकृतमिव नवीनार्ककिरणं तनोतु क्षेमं नस्तव वदन सौन्दर्यलहरी परीपाहस्रोतः सरणिरिव सीमन्तसरणी अराळैश्वाभव्या दळिकलभसश्रीभिरळकै परीतन्ते वक्त्रं परिहसति पङ्केरुहरुचिं दरस्मेरेजस्मिन् दशनरुचि किञ्जल्करुचिरे सुगन्धो माद्यन्ति स्मरतः न चक्षुर्मधुलिह ललाटं लावण्यद्वितिविमलमाभाति तव जत् द्वितीयं तन्मन्ये मकुटघटितं चन्द्रसकलं विपर्यासन्न्यासादुभयमपि सम्भूय च मिथ सुधाले पश्यूति परिणमतिराका हिमकरः भुवो भुग्ने किञ्चित् भुवन भयभङ्गव्यसनिनि त्वदीये नेत्राभ्यं मधुकर रुचिभ्यं धृतगुणः
भुवौ भुग्ने किञ्चित् भुवन भय भङ्ग व्यसनिनि त्वदीये नेत्राभ्यं मधुकर रुचिभ्यं धृतगुणम् धनुर्मन्ये सभ्येतर कर गृहीतं रतिपते प्रकोष्ठे मुष्टौ च स्थगयति निगूढन्तरमिदम् अहः सूते सभ्यं तव नयनमर्कत्मकतया त्रिजामं पामं ते सृजति रजनीनायकतया तृतीया ते दृष्टिर्दरदलित हेमम्बुजरुचि समाधत्ते सन्ध्यं दिवस निशयोरन्तरचरिम् विशाला कल्याणी स्फुटरुचिरजोध्या कुवलै कृपाधारा धारा किमपि मधुरा भोगवतिका अवन्ती दृष्टिस्ते बहुनगर विस्तार विजया ध्रुवं तत्तन्नाम व्यवहरण जोग्या विजयते कवीनं सन्दर्भस्तवकमकरन्दैकरसिकं कटाक्ष व्याक्षेप भ्रमर कलभौ कर्णजुगलम् अमुञ्चन्तौ दृष्ट्वा तव नवरसास्वादतरला वसूया संसर्गा दलिक नयनं किञ्चिदरुणम् शिवे शृङ्गारार्द्रा तदितर जने कुत्सनपरा सरोषा गङ्गायां गिरिशचरिते विस्मयवती हराहिभ्यो भीता सरसिरुह सौभाग्यजयिनी सखीषु स्मेराते मयि जननि दृष्टिः सकरुणा गते कर्णाभ्यर्णं गरुतैव पक्ष्माणि दधति पुराङ्भित्तुश्चित्ते प्रसमरसविद्रावणफले इमे नेत्रे गोत्राधरपतिकुलोत्तंसकलिके तवाकर्णाकृष्ट स्मररसविलासं कलयतः विभक्तत्रैवर्ण्यं व्यतिकरितलीलाञ्जनतया विभाति त्वन्नेत्र त्रितयमिदमीशानदयिते पुनः स्रष्टुं देवान् द्रुहिण हरिरुद्रानुपरतान् रजः सत्त्वं बिभ्रत्तम इति गुणानं त्रयमिव पवित्रीकर्तुं नः पशुपतिपराधीन हृदये दयामित्रैर्नेत्रैररुणधवलश्यामरुचिभिः नदः सोणो गङ्गा तपनतनयेति ध्रुवममुं त्रयाणां तीर्थानामुपनयसि सम्भेदमनघम् निमेषोन्मेषाभ्यां प्रलयमुदयं जाति जगति तवेत्याहुः सन्तो धरणिधर राजन्यतनये त्वदुन्मेषज्जातं जगदिदमशेषं प्रलयतः परित्रातुं शङ्के परिहृत निमेषस्तव दृशः तवापर्णे कर्णे जपनयन पैशून्यचकिता निलीयन्ते तोये नियतमनिमेषः सफरिका इयं च श्रीर्बद्धच्छदपुटकवाटङ्कुवलयं जहाति प्रत्यूषे निशि च विघटज्य प्रविशति दृशाद्राघीयस्यादरदलितनीलोत्पलरुचा दवीयं सन्दीनं स्नपय कृपया मामपि शिवे अनेनायं धन्यो भवति न च ते हानिर्यता वने बाहरमेवा समकर निपातो हिमकरः अराळं ते पाळी जुगलमगराजन्यतनये न केशामाधत्ते कुसुमसरको दण्डकुतुकम् तिरश्चीनो जत्र श्रवणपथमुल्लङ्घ्य विलसन् अपाङ्गव्यासङ्गो दिशति शरसन्धानधिषणाम् स्फुरद्गण्डाभोग प्रतिफलितताटङ्कजुगलं चतुश्चक्रं मन्ये तव मुखमिदं मन्मथरथं जमारुह्यद्रुह्यत्यवनिरथमर्केन्दुचरणं महावीरो मारः प्रमथपतये सज्जितवते सरस्वत्याः सुकृतिरमृतलहरी कौशलहरी पिबन्त्याः सर्वाणि श्रवणचुळुकाभ्यामविरतं चमत्कारश्लाघा चलितशिरसः कुण्डलगणो झणत्कारैस्तारैः प्रतिवचनमाचष्ट इव ते असौ नासावंशस्तु हि न गिरिवंशध्वजपटी त्वदीयो नेदीयः फलतु फलमस्माकमुचितं वहन्नन्तर्मुकुता शिशिरतर निःश्वास घटिता समृद्ध्याजस्तासां बहिरपि च मुक्ता मणिधरः प्रकृत्या रकतायास्तव सुदति तन्तच्छदरुचे
पराकी सादृश्यं जनयतु कथं विद्रुमलता न बिम्बं तद्बिम्ब प्रतिफलन लाभादरुणितं तुळामध्यारोढुं कथमिव न लज्जेत कळया स्मितज्योत्स्नाजालं तव वदन चन्द्रस्य पिबतां चकोराणामासीदतिरसतया चञ्चु जडिमा अतस्ते शीतांशोरमृतलहरी मम्लरुचयः पिबन्ति स्वच्छन्दं निशि निशि भृशङ्काञ्जिकधिया अविश्रान्तं पत्युर्गुणगणकथाम्रेडन जपा जपा पुष्पच्छाया तव जननि जिह्वा विजयते जदग्रासीनाया स्फटिकदृशदच्छच्छविमयी सरस्वत्या मूर्ति परिणमति माणिक्य वपुषा रणे जित्वा दैत्या नपहृतशिरस्त्रैः कवचिभिः निवृत्तैश्चण्डांस त्रिपुरहर निर्मल्य विमुखैः विशाखेन्द्रोपेन्द्रैः शशि विशतकर्पूर सकला विलीयन्ते मातस्तव वदन ताम्बूलकवला विपञ्च्या गायन्ती विविधमवदानं पशुपते स्वयारवधे वक्तुं चलितशिरसा साधुवचनैः तदीयैर्माधुर्यैरपलपिततन्त्रीं कलरवां निजां वीणां वाणी निचूलयति चोळेन निभृतम् कराग्रेण स्पृष्टं तुहिन गिरिणा वत्सलतया गिरीशेनोदस्तं मुहुरधरपानाकुलतया करग्राह्यं शम्भोर्मुखमुकुरवृन्तं गिरिसुते कथङ्कारं ब्रूमस्तव चिबुकमौपम्यरहितं भुजाश्लेषा नित्यं पुरदमयितुः कण्टकवती तव ग्रीवाधत्ते मुखकमलनाळश्रियमियं स्वतः श्वेताकाळा गुरुबहळ जम्बाळमणिना मृणाली लालित्यं वहति जदहो हारलतिका गळे रेखास्तिस्रो गतिगमककीतैकनिपुणे विवाहव्यानब्ध प्रगुणगुणसङ्ख्या प्रतिभुवः विराजन्ते नानाविधमधुररागाकरभुवान् त्रयाणां ग्रामाणां स्थितिनियमसीमान इव ते मृणाली मृद्वीनां तव भुजलतानां चतसृणां चतुर्भिः सौन्दर्यं सरसिजभवस्तौति वदनैः नखेभ्यः सन्त्रस्यन् प्रमथमथनादन्धकरिपो चतुर्णां शीर्षाणां सममभयहस्तार्पणधिया नखानामुद्योतैर्नवनळिनरागं विहसतां कराणां ते कान्तिं कथय कथयामः कथमुमे कयाचित् वा सम्यं भजतु कळया हन्तकमलं यदि क्रीडल्लक्ष्मी चरणतललक्षारुणदलं समं देवि स्कन्दद्विपपदनपीतं स्तनजुगं तवेदं नः खेदं हरतु सततं प्रस्नुतमुखं जदालोक्याशङ्का कुलितहृदयो हासजनकः स्वकुम्भौ हेरम्बा परिमृशति हस्तेन झटिति अमूते पक्षोजा बमृतरसमाणिक्यकलशौ न सन्देहास्पन्दो नगपति पताके मनसिनः पिबन्तौ तौ जस्मादविदितवधूसङ्गमरसौ कुमारावद्यापि विरतवदनक्रौञ्चदळनौ वहत्यम्बस्तम्बे रमदनुजकुम्भप्रसृतिभिः समारवधं मुक्ता मणिभिरमलङ्हारलतिकां कुचाभोगो बिम्बाधररुचिभिरन्तः सवलितां प्रतापव्यामिश्रां पुरविजयिनः कीर्तिमिव ते तव स्तन्यं मन्ये धरणिधरकन्ये हृदयतः पयः पारावारः परिवहति सारस्वत इव दयावत्या दत्तं द्रविडशिशुरास्वाद्य तव जत् कवीनं प्रौढानामजनिकमनीयः कवयिता हरक्रोधज्वाला बलिभिरवलीढेन वपुषा गभीरे तेनाभि सरसि कृतझम्पो मनसिजः समुत्तस्थौ तस्मादचलतनये धूमलतिका जनस्तं जानीते जननि तव रोमा बलिरिति जदेतत्कालिन्दी तनुतरतरङ्गाकृति शिवे कृशे मध्ये किञ्चित् जननि तव तद्भाति सुधियां विमर्दादन्योन्यं कुचकलशयोरन्तरगतं तनूभूतं व्योम प्रविशति वनाभिं कुहरिणीम्
स्थिरो गंगावरत स्तनमुकुडलोमा बलिलता कलाबालं कुण्डं कुसुम सरतेजो हुतभुज रतिर्लीलागारं किमपि तव नाभिर्गिरिसुते बिडद्वारं सिद्धेर्गिरिशनयनानं विजयते निसर्गक्षीणस्य स्तनतटभरेण क्लमजुषु नमन्मूर्तेर्नाभौ बलिषु च तनैतृत्यत इव चिरन्ते मध्यस्य त्रुटितटतिनीतीरतरुणा समावस्थस्थ्यम्नो भवतु कुशलं शैलतनये कुचौ सद्यः स्विद्यद्घटघटितकूर्पासभिदुरौ कसन्तौ दोर्मूलं कनककलशाभौ कलयता तव त्रातुं भङ्गा दळमिति बलग्नं तनुभुवा त्रिधा बद्धं देवी त्रिवळिलवली वल्लिविरिव गुरुत्वं विस्तारं क्षितिधरपतिः पार्वती निजा नितम्बादच्छिद्य त्वयि हरणरूपेण निदधे अतस्ते विस्तीर्णो गुरुरयमशेषं वसुमतिं नितम्बप्रगभारः स्थगयति लघुत्वं नयति च करीन्द्राणं शुण्डा कनककदळीकण्डपटली मुभाभ्यामुरुभ्यामुभयमपि निर्जित्य भवति सुवृत्ताभ्यां पत्युः प्रणति कठिनाभ्यां गिरिसुते विजिज्ञे जानुभ्यां विबुधकरिकुम्भद्वयमपि पराजेतुं रुद्रं द्विगुणसरगर्भौ गिरिसुते निषङ्गौ जङ्घेते विषमविशिखो बाणमकृत जदग्रे दृश्यन्ते दशसरफलाः पादजुगळी नखाग्रच्छदमानः सुरमकुटसाणैकनिशिता श्रुतीनां मूर्धानो तदधि तव जौशेखरतया ममाप्येतौ माता शिरसि दयया धेहि चरणौ जयोः पाद्यं पाथः पशुपतिजटाजूटतटिनी जयोर्लक्षा लक्ष्मीररुणहरचूडामणिरुचि नमो वाकं ब्रूमो नयनरमणीयाय पदयो स्तवास्मै द्वन्द्वाय स्फुटरुचिरसालक्तकवते असूयत्यत्यन्तं जदभिहननाय स्पृहयते पशूनामीशान प्रमदवनकङ्केलितरवे मृषा कृत्वा गोत्र स्खलनमथ वैलक्ष्यनमितं ललाटे भरतारं चरणकमले ताडयति ते चिरातन्तः शल्यं दहनकृतमुन्मूलितवता तुलाकोटिक्वाणैः किळकिळितमीशानरिपुणा इमानि हन्तव्यं हिमगिरितटाक्रान्तरुचिरौ निशायां निद्राणं निशिचरमभागे च विशदौ परं लक्ष्मीपत्रं श्रियमतिसृजन्तौ शमयिनां सरोजं त्वत्पादौ जननि जयतश्चित्रमिह किं पदं ते कान्तीनां प्रपदमपदं देवि विपदां कथं नीतं सद्भिः कठिनकमठीकरपरतुलां कथं बाहुभ्यामुपजमनकाले पुरभिदा तदादायन्यस्तं दृशति दयमानेन मनसा नखैर्नाकस्त्रीणां करकमलसङ्कोचशशिभिः स्तरूणां दिव्यानां हसतैव ते चण्डिचरणौ फलानि स्वस्थेभ्यः किशलयकराग्रेण ददतां दरिद्रेभ्यो भद्रां श्रियमनिशमह्नाय ददतौ ददाने दीनेभ्यः श्रियमनिशमासानुसदृशी ममन्दं सौन्दर्य प्रकरमकरन्दं विकिरति तवस्मिन् मन्दारस्तवकसुभगे जातु चरणे निमज्जन्मज्जीवः करणचरणैः षट्चरणतां पदन्यासक्रीडा परिचयमिवारब्धुमनस श्चरन्तस्ते खेलं भवनकळहंसा न जहति स्वविक्षेपे शिक्षां शुभगमणिमञ्जीररणित स्थलादाचक्षाणं चरणकमलं चारुचरितं गतास्ते मञ्चत्वं द्रुहिण हरिरुद्रेश्वर शिवा शिवः स्वच्छच्छाया घटितकपटप्रच्छदपटः त्वदीयानं भासां प्रतिफलनलाभारुणतया शरीरी शृङ्गारा रसैव दृशां दुग्धिकुतुकम् अराळाकेशेषु प्रकृतिसर
सरला मन्दहसिते शिरीषाभागात्रे दृशदिव कठोरा कुचतटे भृशङ्तन्वी मध्ये पृथुरपि वरारोह विषये जगत्रातुं शम्भोर्जयति करुणा काचिदरुणा समानीतः पदभ्यां मणिमुकुरतामम्बरमणि अर्भयादास्यादन्तः स्तिमितकिरणश्रेणिमसृणः दधाति त्वद्वक्त्रप्रतिफलनमस्रन्तविकचं निरातङ्कं चन्द्रान्निजहृदयपङ्केरुहमिव कळङ्कः कस्तूरी रजनिकरबिम्बं जलमयं कलाभिः कर्पूरैर्मरकतकरण्डं निवीडितम् अतस्तद्भोगेन प्रतिदिनमिदं रिक्तकुहरं विधिर्भूयो भूयो निवीडयति नूनं तव कृते पुरारातेरन्तः पुरमसि ततस्तच्चरणयो सपर्जामर्जादा तरलकरणा नाम सुलभा तथा येते नीता शतमखमुखा सिद्धिमतुलां तवद्वारोपन्त स्थितिभिरणिमद्याभिरमरा कळत्रं वैधत्रं कति कति भजन्ते न कवय श्रियो दिव्याः को वा न भवति पतिः कैरपि धनै महादेवं हित्वा तव सति सती नाम चरमि कुचाभ्यामासङ्ग कुरुबकतरोरप्यसुलभ गिरामाहुर्देवीं द्रुहिण गृहिणीमागमविदो हरेः पत्नीं पद्मां हरसहचरीमद्रितनयां तुरीयाकाशित्वं दुरधिगमनिश्चीम महिमा महामाया विश्वं भ्रमयसि परब्रह्म महिषी समुद्भूतस्थूलस्तनभरमुरश्चारुहसितं कटाक्षे कन्दर्पा कतिचन कदम्बद्भिति वपुः हरस्य त्वद्भ्रान्तिं मनसि जनयामास मदनो भवत्याजे भक्ता परिणतिरमीषामियमुमे कदा काले मातः कथय कलितालक्तकरसं पिबेयं विद्यार्थी तव चरणनिर्णेजनजडं प्रकृत्या मूकानामपि च कविता कारणतया जदा दत्ते वाणी मुखकमलताम्बूलरसतां सरस्वत्या लक्ष्म्या विधिहरिसपत्नो विहरते रतेः पातिव्रत्यं शिथिलयति रम्येण वपुषा चिरञ्जीवन्नेव क्षपितपशुपाशव्यतिकर परानन्दाभिक्षं रसयति रसं त्वद्भजनवान् निधे नित्यस्मेरे निरवधिगुणे नीतिनिपुणे निराघाटज्ञाने नियम परिचित्तैकनिलये नियत्या निर्मुक्ते निखिल निगमन्तस्तुतपदे निरातङ्के नित्ये निगमय ममापि स्तुतिमिमाम् प्रदीपज्वालाभिर्दिवसकरनीराजनविधि सुधासूतेश्चन्द्रोपलजडलवैरर्घ्यरचना स्वकीयैरम्भोभिः सकलनिधिसौहित्यकरणं त्वदीयाभिर्पग्भिस्तव जननिपाचं स्तुतिरियम् मञ्जीरशोभिचरणं बलिशोभिमध्यं हाराभिरामकुचमम्बुरुहायताक्षं लीलात्मकं हिममहीधरकन्यकाक्षं ज्ञानप्रदीपमिममीश्वरदीपदीप्तं ज्ञानप्रदीपमिममीश्वरदीपदीप्तम् इति शं श्रीदेव्यर्पणमस्तु।